আলোয়ে কে তুমি ভদ্রে চারুহন সময় পঙ্কজ নয়না দন্তি কন্তি মুক্ত বিন্দে বিদ্যুৎময় চারু হেশ্বর খপরি তম পরিচয় করল আলোয়ে তম পরিচয় কর মো পরিচয় হা তম পরিচয় মো পরিচয় হল তম পরিচয় না না মতে ভারি ভয় লাগুଛି এ তুমি অযথাটারে ভয় করছ কহি যাও মা না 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 মতে ভারি ভয় লাগুଛି আলোয়ে হো রূপ সুন্দরী রসনাগরী আলোয়ে हो रूप सुंदरी हो रसनागरी हो रूप सुंदरी हो रसनागरी परिचय कुमाइबे तुम्हारी तुम्हारी मने न रख संघात होरी हो मने न रख संघात होरी पीता भाई भौनी चौरज घर कुह कहानी ये मत पीता भाई भौनी चौरज घर कुह कहानी किनी मते आसिथिला एठाकु संग साथी घेनिया ओ काहाकु किनी मते आसिथिला एठाकु संग साथी घेनिया ओ काहाकु तुमको सकला बिचारी बिचारी मन न रख संघात होरी ओ मन न रख संघात होरी कहीं बारंबार बारंबार अनमनस्क हो जाऊ सतरे मु बुझी पारुनी मु कहीं केमिति अन्यमनस्क हो जाऊ ए हाँ तमे किए तम परिचय टिके मते देई दियलो मो परिचय हाँ बाबा तम परिचय मो परिचय हालो तम परिचय मो परिचय हाँ तम परिचय ताले सुनंत बिना निश्चय कहि मो परिचय तुम आगे सतरे मन ध्यान दे सुन निश्चय ए बीरा परिचय सुना महाराज
ପରିଚୟ ମୋର सुन हे नागर बर परिचय सुन हे नागर बर शुणुची गरीब घरे मोहरी जनम चरण आटे मोहरी नाम मतक मुख केबे देखी स्नेहागर केबे पाई पिता आचार्य मोर से तो बड़ ठाकुर आचार्य मोहर से तो बड़ ठाकुर हेलो विशेष सूचना आमर हाँ मो नाम है लाचारण हेलो बापा को नाम है लाचारी ओ तम पिता आचारी हाँ हेलो तम पिता जड़े गरीब लोक हेले मध्य जड़े सरल मनीष हाँ बेस भल भाव जाने लो हाँ हेले देख ए हाँ मो परिचय तुम पाई सारी हेलो ये अभागिनी झरणा कण तुम परिचय पाई पाइबो ओ ताहले तमे मोर परिचय सुनिब हाँ निहाती देबिलो ए झरणा हाँ मो हेउछि एई चंपगढ़ राज्यर तमे हेले चंपगढ़ राज्यर हेलो महामंत्री गुणानिधि का महामान्य गुणानिधि एकमात्र अल्युल सुत एकमात्र अलियाळ सुत हेलो नाम मोर नाम तुम तन्मय सतरे तुम नाम तन्मय हेलो झरणा मु बुझी पारिबी मो हेउछि तन्मय हेले हाँ मु तुमको आगरे केबे देखि न हेलो
ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି। ଏ ମୁଁ ବି ତୁମକୁ ପ୍ରଥମରେ ହିଁ ଦେଖିଛି। ସତରେ? ସତରେ। ହେଲେ ହେଲେ ଏ ଝରଣା, ହଁ এই তো ঘর অরণ্য, এটি আমি অনেক সময় করিবা নিল। মো রাস্তায় মু চালি যাবি, তম রাস্তায় তুমি চালি যাও। ସତରେ? সতরে লো। ତମ ରାସ୍ତାରେ ତମେ ଚାଲିଯିବ? হ্যাঁ ଠିକ ଅଛି ବାବା, ଚାଲିଯାଅ। ঠিক আছে, মু চালি যাচ্ছি লো। ଏ ପିରା আলো এ পছপটরু মতে কাহিকি ডাকিল? হ্যাঁ ମୁଁ କାହିଁକି ଡାକିଲି ଜାଣିଛୁ ନା? কাহিকি? ତୁମକୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ হ্যাঁ ମୁଁ ତୁମକୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ মতে প্রথম দেখারে ତୁମକୁ ମୁଁ হ্যাঁ তমে মতে କହିବାକୁ ମୋତେ ଭୟ ଲାଗୁଛି। আলো এ যাহা কইবার অছি মতে শীঘ্র শীঘ্র কহি যাও লো। ସତରେ କହିବି? সতরে লো। ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମୁଁ ତୁମକୁ হ্যাঁ হ্যাঁ মতে প্রথম দেখারে ସତରେ ଭାଇ ଭୟ ଲାଗୁଛି। আরে কুহ। ମୁଁ ତୁମକୁ হ্যাঁ হ্যাঁ মতে ମନ ମନ ଭଲ ପାଉଛି। হে আলো এ তুমি তাহলে মতে প্রথম দেখারে ভাল পাউছ? ହଁ আরে মু তো তোমাকে ভাল পাଏନି। ହେଲେ হ্যাঁ ମୁଁ ତୁମକୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମୋ ହୃଦୟଟା ନାଚି ଉଠୁଛି। নাচি উঠুছি। ଏ ପ୍ରେମ ଯୌବନ କାହିଁ ମୋର ମନ ରେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ए प्रिय प्रथम देखारे मो भल पाउछि अकेला सिरे सिरे गीत गाउछि प्रथम देखारे मो भल पाउछि अकेला सिरे सिरे गीत गाउछि যৌবন কাহি মন মানু নাই রে যৌবন কাহি মন মানু নাই রে
ଭଲ ପାଏ ରେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ରେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ରେ
ଜଣେ ଝିଅ ଆରେ ଝିଅ ମାନଙ୍କ ଲାଜ ଶରମ ହଉଛି କହନା ତମ ଲାଜ ଶରମ କୁଆଡେ ଗଲା ଲୋ ଏ ମୋ ଲାଜ ସରମ ଘରେ ଛାଡ଼ିଦେ ଘରେ ଆରେ ଲାଜ ଶରମକୁ କିଏ କଣ ଘରେ ଛାଡି ଦିଏ এই ঝরনা ছাড়ি দিয়েছে লাজ ସରମ ସତରେ ହଁ ଆଲୋ ଏ ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି କାହିଁକି ଦେଖ ମୋ ରାସ୍ତା ଅଲଗା ତମ ରାସ୍ତା ଅଲଗା ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ମାନେ ପାଇବି କଣ ହେଇଗଲା ଆଲୋ ଏ ଚାରୁ ହସ ମଇ ଚତୁ ରିଛଳନା